आज मैं हा पहुँचे रहें संगवारी हो, प्रभात टाकीज रायपुर में। लेकिन सवाल ये हे, जे हा छत्तीसगढ़ी फिल्म ला देखथे, सपोर्ट करथे, पार्किंग वाला भाई भी हे, जे हा टिकट ला काटथे आप मन के गाड़ी के। अब मेन सवाल ये हे, जो नवा चेहरा हे हमर छत्तीसगढ़ में, आप मन हमेशा देखथव, जानथव, सुनथव, समझथव। भाई, एती आ ना जी। तै मोर छोटे भाई कस दिखत हस। हाँ। गऊ। हाँ। तो मोर एक छोटा कन सवाल हे सर। बता भाई। मया होगे मया, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन के पोस्टर ला देखत हस? हाँ, देखे हो। पीछू डहार देख ना गा। हाँ। दिख गे? हाँ। पोस्टर ला देख के का लागत हे? बढ़िया ही पिक्चर, जोरदार एकदम। अउ गाना ल सुने हस जी? गाना नहीं सुने हो भाई। मया होगे मया गाना नहीं सुने सर? हाँ, हाँ, ओखर सुने हो। ऐसे? हाँ, कई जोरदार गाना है, बहुत सुपर हिट हो है। अरे मोर संगवारी पूछत रहिस हे गा, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन ला देखे जाबो। अब ओमा तीनों ह नवा चेहरा हे। हाँ। ना हमर छत्तीसगढ़ के एको झन मन जाने घलोक नहीं, नवेच नवा हे, हालांकि गाना म वायरल हो हे। हाँ। तो का हमर छत्तीसगढ़ के मन देखना पसंद करही नवा चेहरा ला? देख भाई, गाना सुपर हिट होए। हाँ। इस कारण से देखना पसंद करही लोगन मन। अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, ये नाम से आदमी देखे बर तो सोचही एक बार जरूर। ऐसे। हाँ। डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 देखेस जी? हाँ, देखे हो ना। कैसे लागिस? बढ़िया, बहुत जोरदार। अच्छा। अमलेश नागेश भाई के रोल रहिस हे। हाँ, मस्त है पिक्चर। हाँ। अच्छा सर, तै मोर छोटे भाई हस, ककरो से ना ककरो से इंस्पायर होबे, ओकर से कुछु ना कुछु सीखथन हमन, फॉलो करथन त। हाँ। तो कोई सुपरस्टार हे या हीरोइन हीरो जो तोर नज़र में जो छत्तीसगढ़ के ला हीरो हीरोइन हे जे छत्तीसगढ़ के, हाँ। ओला फॉलो करथस, जेकर से कुछ तोर लाइफ में बदलाव होही जी? मोला भाई अनुज शर्मा सबसे बेस्ट लगथे। अनुज शर्मा? हाँ, और मन कुरैशी भाई। और बाकी मन दूध भात हे का? नहीं, बाकी मन भी अच्छा है, लेकिन वो दोनों कुछ ज़्यादा ही बेटर पिक्चर बनाथे ना। ऐसे? हाँ। चला ठीक है। तो पिक्चर देखे आबे जी, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन? हाँ, बिल्कुल देखे ला आहूँ भाई, ओकरे लिए ही आ रहे हूँ मैं। हाँ। मोर भाई एक ठन शब्द ज़्यादा सुने बर मिलथे यार छत्तीसगढ़ में। का जानथस? हाँ, बता। Love story. Love story के ही तो अधिकतर पिक्चर बनथे भाई। अब हर पिक्चर में तो एक गाड़ी में चक्का नहीं चलेगा, दू ठन चक्का, हाँ, चाहिए। हाँ। बबा, एती गा। त बबा ओ के राय ला जान लेथन। बहुत बहुत धन्यवाद भाई। हाँ भाई। बबा, कैसे हस? मैं? हाँ। एकदम तंदुरुस्त रहूँ। हाँ, वो पीछू डहार ला देख ना, पोस्टर ला देख के का लागत हे? बहुत अच्छा लागत हे। एको झन ला चिन्हथस ओमा के? सब्बो झन ला चिन्हथों, सब्बो झन ला एती नहीं गा, दोती, दोती। ऊंच मन ला पहचानथे, मैं तो कल परसों करत रही हूँ शूटिंग गा। कती मेर? ये दे, एक आई, का कथे को जगह ल भुला गे मैं नाम ला। हाँ। जाने? मोर घर के मन कहत रहिस हे पिक्चर देखे जाहूँ, त एक घा जा टाकीज पता करके आ कहिके। अच्छा। अब वो मया होगे मया गाना ला तो सुने होबे। हाँ, सुन डारे हैं। लेकिन वो चेहरा मन नवा नवा हे हमर छत्तीसगढ़ म, त हमर छत्तीसगढ़ के जनता मन अपनाही गा? काबर नहीं अपनाही गा? बिल्कुल अपनाही। सब तो चेहरा ल देख के आथे गा। नया चेहरा ल देख के तो आही आदमी हे गा, क्यों नहीं अपनाही? एमे कोई शक नहीं है। अउ लव स्टोरी ये कहिथे भाई, छत्तीसगढ़ के मन हर पिक्चर ला। तो लव स्टोरी कम कर दो ना, बढ़िया छत्तीसगढ़ी बनाओ, पांडव ये है। त सीखे वाला पिक्चर घलोक ला तो नहीं देखा है। अब आजकल कोई देखबे नहीं करे, आजकल वो सब उचला देखथे गा, आजकल वो लव स्टोरी भले वो तो बोल देथे, हाँ, कि तुम लोग लव स्टोरी दिखा रहे हो, ये कर रहे हो, वो कर रहे हो, वो गलत बात, लेकिन सब उसी में आशिक हैं। अब एक चक्का म त गाड़ी नहीं चले का दे। नहीं चले, बिल्कुल नहीं चले भाई। अउ हीरो हीरोइन बिना पिक्चर हे अधूरा हे। अधूरा है, और गुंडा नहीं है तभो फिल्म अधूरा है। लेकिन देखो, उसमें डायलॉग डालो बढ़िया ढंग से। अच्छा। और ठक ठक ऑर्डर वार्डर होगा। हाँ। कानून वाला। ये चीज डालो। अच्छा, अभी आनंद आएगा। अभी तक सियान मोर बात ह मन में हमेशा खटकत रथे, जब भी मैं सिनेमा हॉल आथों, जनता मन फिल्म ला देखथे, खाली यही एके ठन बात बोलथे का। का चीज? बढ़िया लागिस, अच्छा लागिस। नहीं गा, अच्छा ला अच्छा तो बताहीच गा, तो हमूच मन कहत हूँ गा, ओमे ठकल ठकल डार, ऑर्डर, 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 जबकि उसमें तुम दे रहे हो लव स्टोरी, तो किसी के बलात्कार के रोल दे रहे हो, किसी का कुछ हो रहा है, तो उसको सज़ा कैसा मिलना चाहिए, कैसा सज़ा दिलाना चाहिए, ये चीज़ हम बोल रहे हैं, वो चीज़ भी डालो, उसमें आनंद आती है। ऐसे? और क्या? और खाली तुम गाना बोल दिया कि डिंग डांग डिंग, डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग, डिंग डांग डिंग, ऐसे थोड़ी होती है भाई। गाना भी है, उसमें भी सब कुछ है। तो इसलिए मैं बोल रहा हूँ, स्टोरी के साथ में ये भी डालो। अच्छा, तो हमर छत्तीसगढ़ में 3 साल हो गए, अब पिक्चर तो अति बनत हे। अरे, रोज बनात हा तुमन। हर हफ्ता? हर हफ्ता नहीं, रोज। ये दे, ये तो रोजे से कहत हे। हाँ, डेली वहाँ शूटिंग हो रहा है, मैं डेली देख रहा हूँ भाई। ऐसे? ये सदर बाजार यार। हाँ, सोना मार्केट। हाँ, जानत हन ना, सदर। हाँ, तो डेली शूटिंग हो रहा है, तो डेली बन रहा है तुम्हारे लोगों का फिल्म। तो उसमें वैसे ऐसे जान डालो यार, जिसमें सबको समझ आए। आप ला कम से कम 10 से ज़्यादा प्रोड्यूसर डायरेक्टर मन देखत हे छत्तीसगढ़ के, जेमन मेन मेन हे, ओमन ला कुछ मैसेज देबे, ताकि आने वाला फिल्म में सुधार आए अउ इमोशनल कर दे, ताकि जनता जनार्दन मन अपन परिवार ला लेके जब सिनेमा हॉल आए तो जो टिकट कटवाए ओकर पैसा छुटा जाए। नहीं, नहीं, आप जो बोले हो वो सही बात है, उसको मैं मान रहा हूँ। लेकिन वो डायरेक्शन जो आए हैं ना, यहाँ तो छत्तीसगढ़ी फिल्म बनाने के लिए डायरेक्शन जो आए हैं मुंबई से, हाँ। मुंबई से आया है, उसका तो नाम मेरे को याद नहीं है, लेकिन वो मुंबई से आया है। अब उसके आगे तो हम तो छोटे हैं भाई, क्योंकि वो सब कुछ वो जानता है, सब चीज़ उसके ऊपर में निर्भर है, क्या करना, नहीं करना है, क्या नहीं करना है और क्या करवाना है, क्या नहीं करवाना है, उसके ऊपर में निर्भर है, क्योंकि वो मुंबई से आया है भाई। जहाँ पे बड़े फिल्म बन रहे थे, वहाँ से आया है। फिल्म स्टार है वो भी बहुत बड़ा। एक चीज हे ना सियान, हमर छत्तीसगढ़ के मन रिस्क लेहे ल थोड़ा से डराथे गा। बड़े बड़े पिक्चर अगर बना दिही, ऑडियंस नहीं पहुँचही, असने खाली खाली ल देखथे त कोन ह रिस्क लिही, बता तो। कोई रिस्क, कोई रिस्क नहीं। आज के डेट में 1 रुपया कोनो देने वाला नहीं है। नहीं, नहीं, नहीं। इसीलिए तो हम गरीब हो गए ना छत्तीसगढ़ वाले, जबकि हमारे पास सब कुछ है, हीरा है, मोती है, संपत्ति है, सब कुछ है, फिर भी हम गरीब हैं। हमरे आदमी मन सपोर्ट नहीं करय निपोर। बिल्कुल, वही तो खत्म खेल हमर। अउ पिक्चर ह, कोई भी पिक्चर हो चाहे एल्बम, बने चलत रहिथे, देखत रही त का कथे, हमरे आदमी मन टांग खींचे ल शुरू कर देथे। तो असना नहीं करना चाहिए गा। नहीं करना चाहिए। काबर पैसा आप मन भी कमात हव, हमू मन कमात हन, लेकिन कोनो 1 रुपया मांग दे ना, तो पहली मांगे से पहली ना नजर आ जाथे। ओ, ना तो लिखाच हमें, पहले ना लिखाच, ना तो लिखाच नहीं है। चल ठीक है गुरुजी, अच्छा। इंटरव्यू ले लिया ना मेरा। हाँ, हाँ। अउ कुछ कहिबे? अउ का बोलूँ गुरुजी, बढ़िया फिल्म बनाओ। 27 के आबे पिक्चर देखे, 27 तारीख के आबे पिक्चर देखे। कहाँ पे? इहें प्रभात में गा। प्रभात के श्याम में? इहें प्रभात में लगे। अच्छा, प्रभात में। वो दे पोस्टर लगे। वो तो फिल्म चला है तुमन। मोर मेन सवाल वही है सियान, नवा चेहरा है, प्रोड्यूसर डायरेक्टर मन मेहनत करके पैसा लगाथे, रिस्क करके, नहीं, एंटरटेनमेंट करे बर। अगर ऑडियंस भी सपोर्ट नहीं करही त ओमन के मर्जी है रे भाई, ओमन के अलग अधिकार है, जनता जनार्दन मन के, हमन के काम है ओमन तक मैसेज ला पहुंचाना। पहुंचाना हो। सपोर्ट करो या इंतजार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, बिल्कुल। ठीक, तो ये अरे गुरुजी, चलही हो, चलही, चलही, क्यों नहीं चलही? बिल्कुल चलेगा यार। मोला नवा चेहरा हे ना, तेकर नाम से डाउट है गा, बाकी तो ठीक है ओकर। नहीं, नहीं, सब चलही, सब चलही, सब चलही, टेंशन मत लो। जितना तुम खर्चा किए हो, तुम्हारा खर्चा अदा हो जाएगा। मैं चाहत हूँ जो जनता मन आही फिल्म देखे, ओ मन के पैसा छुटाना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। भाई, उसमें कहानी तुम लिखोगे, सब कुछ दिखाओगे, क्यों छुटाएगा नहीं भाई? हाँ। हैं? कहानी वैसी भी होना चाहिए ना भाई। तो ये रहिस हे संगवारी हो, सियान मन के गोठ बात। अच्छा, रा, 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 रा। अब कब से देखत हो आप मन छत्तीसगढ़ी पिक्चर? अब जब से हम पैदा हुए हैं, हमारे होश संभाले हैं, सब से देख रहे हैं भाई। आज पहली बार थोड़ी है। 27 तारीख के मोला मिलबे गा यही टाकीज में, मैं पिक्चर देखबे, ओकर बाद पूछूं। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, ये फिल्म से का मैसेज मिलथे समाज ला? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ठीक। तो संगवारी हो, मैं आप मन ला मिलाए हों सियान मन सो, आज गोठ बात कराए हों। ए हा एके झन के बात नो है, जे हा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो चाहे अदर इंडस्ट्री हो, जेकर डेब्यू फिल्म रहिथे तो कहीं ना कहीं प्रेशर रहिथे। तो मोर जनता जनार्दन से निवेदन हे, सपोर्ट करव या इंतजार आप मन के ऊपर हे। छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री हा आप मन के लिए एक्सपेरिमेंट करते जात हे, नवा नवा अपडेट आप मन ला देते जात हे। सवाल वही हे, जनता जनार्दन मन कनेक्ट नहीं कर पात हे। तो आप मन मोला कमेंट करके बताहू, 27 तारीख के फिल्म देखे जाहू या ना जाहू। अगर दूसर के मुंह से रिव्यू सुनहू तो फीडबैक अपन जरूर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।